दिल फ़रेबन जा केॾा वगर था वरनि। दिल फ़रेबन जा केॾा वगर था वरनि, कासबे ता उथी अॼु ककर था वरनि। अस्सलाम वालेकुम दोस्तो, प्रोग्राम सरणसरिया पांद में अल मेहदी हैदराबाद का मीर हुसैन आबाद ऐं ॻोठ शिवे जो तड़ खां चेतनलाल परमार जो इंतखाब, अयूब खोसे जो ही दिलकश गज़ल। दिल फ़रेबन जा केॾा वगर था वरनि, कासबे ता उथी अॼु ककर था वरनि। तुंहिंजे जोबन में आहे उठे जी महक, तुंहिंजा केॾा हवा में असर था वरनि। सूंह जे नज़र जो आयूं इहो मौजज़ो, सूंह जे नज़र जो आ इहो मौजज़ो, आशिकीअ जे गसन ॾे पथर था वरनि। हुनखे चइजो अखियुनि खे संभाले हले, हुनखे चइजो अखियुनि खे संभाले हले, जाम शोरे ॾे जंहिंजा सफ़र था वरनि। खोड़ जरते ॾिया रोज़ बासूं उखा, कीन दिल जा पिरी पर पधर था वरनि। कल कराची सड़ी अॼु सिंधू सुको, सिंध ते ई रुगो छो डमर था वरनि। सांझ थींदी पखियुनि जा उॾामी किथां, दर्द तुंहिंजा पिरी दिल जे घर था वरनि। दिल फ़रेबन जा केॾा वगर था वरनि, कासबे ता उथी अॼु ककर था वरनि, कासबे ता उथी अॼु ककर था वरनि।